जय जोहार संगवारी हो, हमर चैनल अनलिमिटेड छत्तीसगढ़ में आप मन के स्वागत हे। त संगवारी हो, आज हमन बात करबो छत्तीसगढ़ के वो टैलेंट के बारे में, जे पूरा दुनिया म धूम मचाए हुए हे, जैसे सिंगिंग टैलेंट, डांसिंग टैलेंट और बहुत सारी से टैलेंट हे संगवारी हो। जैसे दुनिया में हर आदमी ला अपन अधिकार हे अपन टैलेंट ला दिखाए के, दुनिया में अपन टैलेंट ला बगराए के, वैसने आज हमन बात करबो कि छत्तीसगढ़ में भी ऐसे टैलेंट ला सब ला दिखाए के एक मौका मिलना चाहिए। त संगवारी हो, हमर वीडियो में आप मन बने रहो। हमन आज बात करबो कि छत्तीसगढ़ में भी हुनर ला दिखाए के एक मौका, एक मंच, एक स्टेज मिलना चाहिए, जेमे हमर छत्तीसगढ़िया मन, कलाकार भाई मन, कलाकार बहिनी मन अपन टैलेंट ला दिखा सके। जैसे आप मन तो जानते हो संगवारी हो, बॉलीवुड में Indian idol, super dancer, comedy जैसे अन्य प्रकार के कई मंच बने हे, जेला पूरा दुनिया में दिखाए जाथे टीवी प्रसारण के माध्यम से। वैसे हमर छत्तीसगढ़ में भी इंडियन आइडल के तरह एक मंच होना चाहिए, डांस के लिए एक मंच होना चाहिए, हास्य के लिए एक मंच होना चाहिए। हमर छत्तीसगढ़ में भी सब कलाकार मन बर एक मंच देना चाहिए। आप मन के काय राय हे संगवारी हो, हमन ला जरूर कमेंट में बतावव। और हमर छत्तीसगढ़ में भी इंडियन आइडल जैसे मंच बनना चाहिए, ताकि गांव देहात के कलाकार मन दूर, जेकर मन कर बहुत कम पैसा हे, जेमन ये प्लेटफॉर्म में आ सके और अपन कला ला दुनिया ला दिखा सके। ऐसे मंच मिलना चाहिए छत्तीसगढ़ में भी। त आप मन बताओ संगवारी हो कमेंट करके। अब ये वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और हमर मन सन वीडियो में बने रहो। जैसे आप मन जानत हो संगवारी हो, मुंबई में इंडियन आइडल होथे, तो पूरा हमर देश के बहुत दूर दूर से, अलग-अलग राज्य से, अलग-अलग शहर से कई प्रकार के लइका मन ओमा भाग लेथे और अपन टैलेंट ला पूरा दुनिया में दिखाथे। वैसने हमर छत्तीसगढ़ में भी इंडियन आइडल, सुपर डांसर जैसे एक मंच होना चाहिए, जेमे सब कलाकार मन ला अपन कला दिखाए के मौका मिलना चाहिए। आप मन हमर वीडियो ला लाइक करो संगवारी हो, ज़्यादा से ज़्यादा शेयर करो, ताकि हमर बात ह बड़े-बड़े कलाकार मन कर, बड़े-बड़े फिल्म मेकर मन कर पहुँचना चाहिए बात ह। और ओमन ह कुछ करे के प्रयास करे, सरकार ला भी थोड़ा बहुत योगदान देना चाहिए। ऐसने हमर मन के राय हे संगवारी हो, काबर कि हमर छत्तीसगढ़ म इतना सुंदर सुंदर कला छिपे हुए हे, जे कला ला दिखाना जरूरी हे और दुनिया ला देखना जरूरी हे, ताकि हमर छत्तीसगढ़ के हर कला ला एक मंच मिल सके और विश्व स्तर में हमर कला ला देखे जा सके। बहुत हमर छत्तीसगढ़ में एक से एक कला हे संगवारी हो। एक कला के लिए एक मंच होना जरूरी हे। हमर छत्तीसगढ़ में वैसन मंच नहीं हे, एकर वजह से बेचारा मन ह कुछ कर नहीं पाए, गरीबी के वजह से, पैसा के तंगी और बहुत सारी वजह रथे संगवारी हो, आप मन तो जानते हो। त संगवारी हो, इंडियन आइडल जैसे मंच, सुपर डांसर जैसे मंच और अन्य कला के लिए मंच के लिए आप मन हमर वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा शेयर करो, ताकि हमर आने वाला छत्तीसगढ़ में भी ऐसन मंच मिल सके और जो छिपे हुए कलाकार हे, ते मन अपन कला ला दुनिया ला दिखा सके। त आप मन के काय राय हे संगवारी हो, हमन ला जरूर बताओ और वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और हमर चैनल में नया हो तो सब्सक्राइब कर दो। ऐसने अच्छा अच्छा वीडियो आप मन बर लाते रहो संगवारी हो। धन्यवाद।